ना मोर ए कथाटा हजम लाग मो छात्र पत्थर पड़ी गला लागुचे तोते पत्थर मते गोचेई दोला वाला लागिला पत्थर से रिया लागुचे ସେଇଠି ନାନୀ ଲାଗୁଛି ନନା ଆସିଲାନି। नन्ना आसी बाटू देखिथिलु की ନା ନା ଆବାଜ ହଉଛି। तुमको मैं परीक्षा करू धुनी लो भानु क्या करथुलो कोन कथा तुम जो कौड़ी जाइथिला कुटा दासानी बोली बन्नु दासानी आनी जी सतरानी जो नो ये भानु ये मो छोड़ा कोन कोटा सबनी आमी जी दुष्ट दो जो तू अछि ब्रा भानु तू के गले ये सब कई भानु ये खाइबा कथा मु कई ये छाड़ भानु प्रथमे ताको भितरु को डाकिनी देखियानी गंधिया देखियानी ଦେଖୁଛି देख कोन करू धुमा जाय बड़ा मोर कुंडा सोनिया कोन नो जीवन ସେଇଠି ନାନୀ ମୁଁ ଜାଣିଛୁ ନା ନନା ନୁହେଁ ନା ଏତେ ଦିନ ହେଲା ଯୋଉ ଦାସ ଖୋଜିବାକୁ ଯାଇଥିଲା ସେ ଦାସ ଖୋଜିତେ ଯାଇଥିଲାନି ଗୋଟେ ମାଇକିନାକୁ ବାହା ହେଇକି ଛୁଆ କରିକି ସାଙ୍ଗରେ ନେଇକି ଆଇଛି। भगवान को आउ थोड़े कौच गोटे हनुमान गांडी दे तत्ते कौन लगुच ताको मु आनी दास कार्य कर दासियानी आनी तार आखि तू ନାଲୋ ନାନୀ ମିଛ କହୁଛି ତୁ ଭିତରକୁ ଡାକିକି ଦେଖୁନୁ। ସାରା ସଭ୍ୟା ଦେବେ କଣ ସାରେ ସେଇଟା ସଭ୍ୟା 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 କହିଲ ମା संस्कार बहुत छुआ काटिए भाई जा कहउतरा को ठीक कहउतला के खराब कहउतरा मत कहले कौन से कोन छुआ उठे ले गया छी माने कथा कोन बुझे मारो न ये गाय सहित बाछरे बरे ये सत्य की कौड़ी न गुटे छुआ आनी जी ठाकुर काम कर जानी छ मु जा देबे गुटिया खाया उदा मी दी नहीं पारी बोल के भानु सेटा तो मु भूली कौन भूल जाई छ ये तमे कहि दो ना हां ए कौड़ी मु देई के कह दियो अले मां आसुनु ए बाबा एडी आइलु तना करो मना अछि रुई तो हां तो काम करे परबू ठाकुर काम सब करे परबू
ଠାକୁର ବାସନ ଧୋଇ ପାରିବୁ ଠାକୁର ପାଇଁ ଫୁଲ ତୋଳି ଆଣି ପାରିବୁ ମୁଣ୍ଡ ମାରିବ। ଠାକୁରର ଭୋଗ କାଟି ଖାଇ ପାରିବୁ ନା ଭଲ ଛୁଆ ଲୋ ବାବାଲୋ ତାକୁ ନେଇ ଆଣି ଆମ ଠାକୁରର ବୁଲେଇ ଦେବୁ ଆମ ଘର ଟିକେ ଦେଖେଇଦେବୁ ଆଉ ଫୁଲ ବଗିଚା ଟିକେ ଦେଖେଇଦେବୁ ହଉ। ନେଇକି ଯା ହଉ। ନେଇକି ଯା ମୁଁ ଛାଡୁନି ସେଇଟା ଲେ ମା ଭାଇଲୋ ଆଉ ମୁଁ କାହିଁକି ରହିବି ଯାଉଛି ତାଙ୍କର ଦାସର କହିଥିଲେ ଯଜମାନ କାମ କରିବା ଯାଉଛି ଯଜମାନ କାମଟା ସାଥେଇ ଆସେ ଆଉ ହଉ ଯାଅ ସରି ସରି ଆସିବ ହଁ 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 ଯାଅ ଆସିବ ଯାଅ ଆଚ୍ଛା ଭାଇଲୋ କଣ ଇଏ କିଛି ରଖିଥିବ ଖାଇବା କରିକି ମାନେ ବୁଝିପାରିଲ ତମେ ନା କଣ ଏଇ ନନା ଯଜମାନ କାମ ଯଦି କରିବ ହଁ। ତମେ ଏକା କାହିଁକି ଯିବ ଆଉ? କାଳିଆ ଷଣ୍ଢ ସକାଳୁ ଆସି ଗୁଟେ କରିଦେଇକି ବଇଛି ତାକୁ ବାପି ସହିତ ନେଇକି ପଳେଇଥିଲା ଦୋକାନକୁ ହେଇ ମୁଁ ଯାଇ ସେ କାଳିଆ ସଣ୍ଡକୁ ବି ନେଇକି ସେଇଟାକୁ ସାଗର ନେଇଛ କଣ ହଉଛ ଭଲ ଯାଉଛି ଭାଲୁ ତମେ ଦି ଆଚ୍ଛା ମା